नमस्ते प्रणाम। देखी जिउतिया पर्व के शुभ अवसर पर बन रहा कुल सुबह में करी बरी दही बारह बज के बाचल भाई का जाने शाम के टाइम हो गल बा भाई। अब सांझी खानी के खाना के टाइम भइल हइयो मिल जाए तो उहे ढेरे बा। ठीक लगता अभी और नहीं खे। एक स्वाद ली सब है बनवा के बहुत अच्छा लगता। घरे नहीं खी बाहर में बानी मेहरारू नहीं खा तो अपनों से बना लो के काम बा। खाली कुदरुम के भुजिया रोटी पर क दिन काम चली।